जय धर्मेस। तो इन्ना भोंडा सरना टोली नू, सरना अड्डा नू, इसन बृहस्पतिवार हिके, तो इन्ना धर्मेस की चाला आयो गही अड्डा नू बरआ ती, ई बग्गे भाई बहनर, हुरमी चारो कोना ती बरआ ती इन्ना धर्मेसिन याद नना गे, चाला आयोन याद नना गे, इन्ना नया साल 2020 नू अपन परिवार, अपन बाल बच्चर के लेके इन्ना 2020 नू सुख शांति खतरी इन्ना धर्मेसन विशेष के अर्जी बिनती नना बरचकानर कि बरना उल्ला नू नम्है खुद की सुख शांति ख़क्खना चाहिए और परिवार ख़क्खना चाहिए, समाज ख़क्खना चाहिए और धर्म भी नम्है बढ़िया से बढ़िया आगे ला संवरना चाहिए, आगे ला बरना नम्है धर्म परदना चाहिए। एन्ने सोच नम लेके इन्ना विशेष इसन बृहस्पतिवार के इन्ना बरचका रई चाला टोंका नू और इन्ना इसन भाई बहनर गही एकजुटता एरा ती बहुत बढ़िया लग्गा लगी। एन्नेम हर अड्डा, हर चाला नू आलर इकट्ठा मन्ना चाहिए और अपन धर्म गही पहचान कमना चाहिए, एदाना चाहिए। आस्था और विश्वास उइया ती नमा गे ओन गुसन जुटना चाहिए और अपन अपन धर्म कर्मन बचवाना खतरी ई लेखा अड्डा नू बरना चाहिए। होरमर गे छोटे कोहा, चाहे पढ़ाई लिखाई या नम्है कोहा पद नू रअनर, छोटे पद नू होरमर ओन गुसन ओक्कोत, तभी नम्है समाज संवरारो और आगे ओन उल्ला बरना उल्ला नू बहुत बड़ा मजबूती बरो, अन्ने नम्है एहसास लग्गी। और ई लेखा छोटे कोहा ओन गुसन ओक्कोत होले जरूर उन्दुल कोहा से कोहा नम्है समाज आगे बरना उल्ला नू कोहा एथरो। जय धर्म। जय धर्म। मैं अथी हमर नाम हेके दुर्गी उराँव और जब तक हमिन ई स्थान में नहीं आ रही नहीं, 2019 9 में आ रही चाला टोंका, और चाला टोंका जब तक नहीं आ रही तब तक ले हमर बहुत दुख रहे। 10 साल हम ठंडा पानी में नहीं नहा रही और इतना दुख रहे कि हर समय डॉक्टर घर जात रही, हर समय खाली परेशानी रही। एक दिन भगत घर जात रही, काइले डॉक्टर घर जात रही, जब डॉक्टर घर जात रही और नहीं सेट करत रहे दवा, तो फिर और भगत घर जात रही। भगत घर में भी बहुत जाए जाए कितना परेशानी होय रही कि जब तक हम चाला टोंका नहीं आ रही तब तक हमके बहुत दुख रहे। जब चाला टोंका आली से समय से हमर घर दुरा कर सब चीज अब कहे के लखे सब दुख तकलीफ दूर होत हे और सब चीज दूर होते जात हे। जैसन भी हम सोचत ही उ सोचल काम के भी माँ बोल बोल के हमन के कबूल दे दे के सब कुछ आगे बढ़ाए कर रास्ता देखात हे। और जितना दिन तक ले हम चाला टोंका नहीं आ रही से समय हर समय परेशानी आ रही। और कतनो सोचत रही कि हमर समाज कैसे परदी, हमर धर्म के कैसे बचाब, नकल आज तक ले भी हमके अधूरा करे हक माय, और पूरा करे ले भी एखन आवाज करत हे और भी करी, और जे भी अथी सोच है, सेके पूरा करी, सबके लेके जय धर्म। तो यहाँ पर मइया बताने का प्रयास कर रही है कि यहाँ सरना में आने के बाद में कितना सुंदर और कितना अच्छा और कितना अच्छा पवित्रता आ रही है। हमारे समाज में आज संजो और इसकी हिफाजत करने की ज़रूरत है। हर जगह हम, हर स्थिति में, हर परिस्थिति में, जैसे भी हम लोग प्रत्येक बृहस्पतिवार को हमारे पूरा समाज के लोग आने की आवश्यकता है। जब तक हम लोग नहीं आएंगे, दूर दूर कहते रहेंगे, दूर दूर विचार करते रहने से हमारा समाज सुरक्षित नहीं हो सकता। आज हम प्रत्येक बृहस्पतिवार को अगर सरना स्थान में आते हैं, चाहे आप किसी भी क्षेत्र में हो, चाहे आप पढ़ाई क्षेत्र में हो, चाहे नौकरी पेशा हो, या कोई भी क्षेत्र में नेतृत्व कर रहे हैं, या नेता हो, विधायक हो, सांसद है, अगर सरना धर्म मानने वाले हो और ये आपका वीडियो आप देख रहे हैं, तो ज़रूर एक दिन सप्ताह में आने का कोशिश करिए। देखिए हमारा समाज कैसे आगे बढ़ता है। चलिए आगे में एक भजन के द्वारा दिखाना चाहेंगे। चलिए। जय धर्मेश। जय धर्मेश। पचा पलिया नू, पचा पलिया नू, नमन हरो गोलर बेला। पचा पलिया नू, पचा पलिया नू, नमन हरो गोलर बेला। हमारे पूर्वज का जो जिस प्रकार से प्रताड़ित और जिस प्रकार से, मतलब परेशानी उठाए हुए हैं, उठाने के बाद में जो हमारे से बहुत सारे विपरीत या हमें हमेशा डाउन और हमेशा गिराने के जो प्रयास कर रहे हैं, वो लोग हमेशा हमको क्या करते हैं, नीचे दर्जे की ओर ही ले जाते थे। लेकिन आज ये भजन के द्वारा हम याद कर रहे हैं कि पहले जो था वो हो गया, लेकिन अब हमको इस सरना स्थान में, धार्मिक स्थान में, सिरासीता में, ऐसी जगह पर आके हमको इस समाज को, संस्कृति को और रीति रिवाज को हमको विशालता और महान बनाने के लिए हमको आना बहुत जरूरी है। ये वीडियो आपको अच्छा लग रहा है तो जरूर से जरूर लाइक करें, सब्सक्राइब करें और पूरा आदिवासी समाज में दिखाने का प्रयास करें। जय धर्मेश।